जेते आधुनिकता को छुईले मध्य पुरुष प्राधान्य समाज रे नारी माने केबे निजको सुरक्षित पने करती नाही। जेते जहा हेले भी गोटी झियो प्रति निर्यातना खबर बारंबार सुनिबा को मिलुछि। दिनकु दिन लोके हिंस्र पालटी जाउछंती। प्रतिदिन आमे दुष्कर्म खबर सुनिबा को पाउछे। मध्य प्रदेश राजधानी भोपाल रो एक अत्यंत संवेदनशील घटना सामना को आसिछि। जणे एकादश श्रेणीर नाबालिका छात्री को चारिटी अलग अलग गाड़ी रे गण दुष्कर्म करा जायछि। केवल एतिकी नुहे, अश्लील वीडियो प्रस्तुत करी ब्लैकमेल करा जायतिबा अभियोग भी होइछि। ए मामला रे पुलिस एक थार एसयूवी समेत चारिटी कार जब्त करिछि। मुख्य अभियुक्त औसाफ अली खान को फेब्रुआरी 3 रे गिरफ्त करा जायतिबा बेले तांको सहयोगी माजो खान को फेब्रुआरी 8 रे पुलिस गिरफ्त करिछि। माज खान भोपाल रो एक जिम चलांती एवं वर्तमान से पुलिस रिमांड रे अछंती। पुलिस कहवा अनुसार औसाफ अली नाबालिका को थार गाड़ी भितर बलात्कार करुथिबा बेले माज खान बाहर ठिया होई एक आईफोन माध्यम रे ताहार वीडियो रेकर्ड करथिले। परवर्ती समय यह वीडियो को वायरल करदेबार धमक देई पीड़ितांक ठारू 40,000 टंका आदाय करा जायतिला एवं तांको बारंबार शारीरिक संपर्क रखिबा को बाध्य करा जायतिला। घटनार गुरुत्व को दृष्टि रे रखी पुलिस कमिशनर एसपी अंकिता खात्राकरଙ୍କ नेतृत्व रे एक स्वतंत्र तदंतकारी दल गठन करथिले। तदंत बेले जना पड़िथिला कोएफिजा थाना रे कार्यरत जने हेड कनेस्टेबल अभियुक्त माज खान सह संपर्क रखी गोपनीय तथ्य लीक करुथिले। ए अभियोग रे संपृक्त पुलिस कर्मचारी को निलंबित करा जायछि। पुलिस वर्तमान घटना रे व्यवहृत आईफोन को खोजुथिबा बेले एसआईटी पक्षरु तदंत जारी रहिछि। सेहोर जिल्लार एक ग्राम रे लुचई रखा जायतिबा अपराध रे व्यवहृत गाड़ी को पुलिस जब्त करिबारे सफल होइछि। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।